जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है आज के एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी 6 बजनी है, 6 बजने वाला है, हम सब कोई तैयार हो गए हैं। तो हमर गांव में हरे आज 19 तारीख रविवार। तो संगवारी हो, आज हरे हमर गांव में मेला मंडई कार्यक्रम। तो हमन अभी सबो कोई तैयार हो गए हैं। हमर यहाँ बहुत सारा मेहमान भी आए संगवारी हो। तो हम सबो कोई तैयार हो गए हैं और आवाज़ से भी पता चलत हवे। तो हमन अभी जाबो मंदिर, मंदिर के दर्शन वगैरह करके आबो संगवारी हो। ओकर बाद में जाबो मेला मंडई हमन ह। तो संगवारी हो, जे मन चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दो, ताकि वीडियो को आने वाला नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुँच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। और अब कितना झन मेहमान है तो आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। और अभी फिलहाल हमन मंदिर जात हन बाबा जी के दर्शन करे बर, पूजा पाठ करे बर। इस साल तो लेट हो गए थोड़ा, काबर कि बहुत झन हन करके हमन कम रहन ना अपन चार झन, तो फिर जल्दी हो जाए। तो इस साल बहुत झन मेहमान है, तो नहा वगैरह समय हो गए, 4 बजे के उठे हन संगवारी हो, पर भी समय हो गए। तो संगवारी हो, कौन कौन मेला मंडई आ रहे हो, कमेंट में जरूर बताओ। तो चलो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, तो देख सकते हो, एक दिन पहले जो माहौल है बन गए, पूरा मंडई लग गए है। शनिवार के दिन हरे और ए साइड अर्जुंदा वाला रोड हरे संगवारी हो। और ये जो दिखत ना, ये आही आप मन के निकुम अंडा साइड से दुर्ग वाला रोड हरे हो। तो आप मन आना चाहत हो तो दुर्ग साइड के रोड हरे संगवारी हो, तो यहाँ से आ सकते हो। और देखो, बहुत सारा मिठाई दुकान है तो आज खुले है और एक दिन दो दिन पहले खुल के संगवारी हो। बहुत ही अच्छा लगत हे एकदम, देख सकते हो अभी एकदम मस्त खाली पीली हेवे। और शाम को लगभग भीड़ चालू हो जाही, एकदम ज्यादा तो नहीं रहा संगवारी हो, लेकिन थोड़ा बहुत भीड़ चालू ही हो जाथे। और सब चीज लगभग दुकान मन ह सब लग गए हेवे। जो फैंसी वाला है वो कल खुलही, लेकिन मिठाई वाला है और चाट गुपचुप के और खिलौना वाले वगैरह भी सब खुल गए हेवे। तो आप मन ला दिखाऊं संगवारी हो आगे में, ये दे देख सकते हो। और ये हरे निकुम वाला रोड संगवारी हो। और ये दे सब लगे लगे बहुत सारा मिठाइयाँ है और अंदर साइड के नजारा है, पूरे इतनी मिठाई से मिठाई लगथे। तो आप मन भी एक बार हमर गांव के मोहंदी मंडई आके देखो संगवारी, बहुत ही फेमस मंडई हरे। हमर आसपास में फेमस मंडई हरे, सबसे पहले होथे तो। और ये हरे मंदिर के पास के नजारा संगवारी हो। और अभी रात में एकदम अच्छा लगथे, रात में डेकोरेट हो रहिथे, मतलब डेकोरेट हो, लाइट हो, रात में चलथे ना, तो रात में ज्यादा अच्छा लगथे। और अभी उतना अच्छा नहीं दिखत हेवे, अभी भी अच्छा दिखत हे, लेकिन लाइटिंग होथे ना रात में, तो रात में अच्छा लगथे संगवारी हो। और यहाँ से देखो, मंदिर भी बहुत अच्छा सज गए हेवे, गेट वगैरह पूरा लग के कंप्लीट हो गए हे। तो चलो चलथन अंदर में आप मन ला दिखाए बर। आप मन भी हमर वीडियो के माध्यम से बाबा मोहंदी पाट के दर्शन करो संगवारी हो। कल के डेट में तो बहुत ज्यादा भीड़ रथे, तो दर्शन करना मुश्किल रथे। तो शनिवार को, तो देखो, आप मन भी बाबा के दर्शन करो और आप मन के भी मनोकामना पूर्ण करे बाबा मोहंदी पाट बाबा जी हा, सबके मनोकामना पूर्ण करे संगवारी हो। और हमर मोहंदी पाट के मेला मंडई कोन कोन आथे, तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। और कोन कोन आगे ओला भी कमेंट करके बताहू। और कोन कोन मतलब आज आहू कल आहू, तेला बताहू संगवारी हो। और देख सकथो, एती पूरा मस्त सजाए हुए हेवे, गेट वगैरह बन गए हेवे। एक दिन पहले बन जाथे, एक दिन दो दिन पहले संगवारी हो, काबर कि बहुत ज्यादा भीड़ लगना चालू हो जाथे ना एक दिन पहले, तो लग जाथे। और देखो, एती एक घोड़ा लेसर रखिस संगवारी हो। और अभी यहाँ पास जगह मन खाली दिखत हे, लेकिन बुक हो गए हे सब, सब लाइन खींच के चले गए हेवे। यहाँ ज्योति कलश वगैरह कल जलही, आज थोड़ा और कल अंदर ला और डेकोरेट करही पूरा फूल वगैरह से। दे यही हरे बाबा मोहंदी पाट, बाबा मोहंदी पाट की जय। आप मन के मनोकामना पूर्ण करे संगवारी हो। और यहाँ से हे हनुमान जी के मंदिर। तो यहाँ भी अभी नया नया गेट वगैरह लगे, यहाँ भी काम चलत रहिस, काम भी बंद होगे, मतलब पूरा होगे कंप्लीट। तो यहाँ भी बहुत बड़े हनुमान जी के जो है मूर्ति रखे गे हेबे। और यहाँ से डायरेक्ट हमन हा गे महिला प्रवेश के लिए हरे। दो ठो प्रवेश द्वार बनाए संगवारी, एक ठो महिला, एक ठो पुरुष वाला। और ए साइड में लग गे हे 4 दिन, 5 दिन पहले से कूदे वाला बच्चा मन के दे, जंपिंग जंपिंग वाला। तो यहाँ पर सब जंपिंग जंपिंग करत हमरो घर के बच्चा मन हा सब। और बहुत सारा लगे हे आगे और झूला, तो आप मन ला दिखाहूँ आगे चल के। तो देखो, ये कार वाला हरे, तो एमे हमर बाबू मन झूलथे, हमर घर छोटे छोटे बच्चा मन हा। और ये में जो है, दे बड़े वाला, ए साल पहले आए संगवारी हो ए हा। और दो ठन लगत रहिस हे ब्रेक डांस, तो ब्रेक डांस के जगह में एक ठो वाला है। और ब्रेक डांस भी एमा रात में ज्यादा सुंदर दिखथे संगवारी हो। ये दे अभी, और ए हरे हमर जो अर्जुंदा से अथे वाला रोड, तो यहाँ पास लगे हेबे ड्रैगन। एमन आप मन अर्जुंदा से आना चाहू तो यहाँ से आ सकथो, अर्जुंदा बालोद वाला रोड हरे वो, तो वहीं से आहू संगवारी हो। और ये दे आप मन ला यहाँ आहू फिर दिख जाही। और देखो बाबा मोहंदी पाट मंदिर, और इस साइड है भिलाई, भिलाई खुरसुल गब्दी। तो यहाँ इस साइड से जो तीर के निशान दिखत हे, साइड यहाँ पे संगवारी हो, तो इस साइड से आ सकथो। यही साइड है हमर घर हा। और जेमन आहू तेमन हा बिल्कुल हमर मन से मिले बर आहू संगवारी हो। तो ये साइड से आथे, दे खुरसुल वाला रोड हरे, खुरसुल गब्दी भिलाई वाला। तो यही साइड से आ सकथो आप मन हा। और देखो, बहुत सारा मिठाई, बहुत लंबा, बहुत दूर दूर तक के बहुत बड़े बड़े दुकान आथे संगवारी हो मिठाई के। तो मिठाई मन सब, बहुत से दुकान मन खुल गए, बहुत से मन अभी खुले नहीं है, कल खुलही। और एमन जगह भी खाली हेबे, बुक हो गए, लेकिन अभी सामान लगाए नहीं, कुछ दुकान ला नहीं लगा है, तो कल के डेट में लगही यहाँ। ये देख, तो हाँ, आज दिखत संगवारी हो, लेकिन कल इतना ज्यादा भीड़ है कि कुछ देखना मुश्किल हो जाथे, एकदम है ज्यादा भीड़ रहथे ना, तो फिर एकदम ज्यादा पब्लिक इतना रही कि कुछ देख नहीं पान। और हमन हा आ गए हन अब घर में। संगवारी हो, मंडई के तैयारी चालू हो चुके है और काम बुता बढ़ गए है। साक्षी के देख सकते हो, ड्यूटी लग गए है, है ना? मड़ई अच्छा लगथे, लेकिन थोड़ा से काम ज्यादा बढ़ जाथे, तो साक्षी के टेंशन बढ़ जाथे, है नी? आज शनिवार हवे संगवारी हो, लेकिन हमारे घर देखो कितना सारा मेहमान आ गए और अभी आने वाले हैं। और एक हाथ हाथी मांजत धोत हन, अब एकर बाद फिर लगी ड्यूटी रांधे बढ़े के। ये देख सकते हो, पूरा हाथ दे, पानी वानी पूरा। सबकी ड्यूटी लगा दे हैं। हाँ, सबकी ड्यूटी लगे है, दे, ये दे। और कुछ कुछ सगा मन हाथ दे है, और अभी और सगा आने वाले हैं। और देख सकते हो, पूरा पानी बर, ये दे, पूरा पानी भरे चलत है। बहुत नल के बहुत समस्या है संगवारी हो, यहाँ पानी नहीं गिरे, पानी नहीं निकले, एक हफ्ता ज्यादा हो गया, ढंग से नल खुलते नहीं है। कितना सारा बाल्टी में भरा है, वहाँ देख रहे हैं, पूरा घर में पानी। देख सकते हो। तब नहीं पूरे, ठीक है। हाँ, नहीं पूरे। तो संगवारी हो, देख सकते हो, हमर यहाँ बहुत सारा मेहमान आए हैं, पूरा मामा मन आए हैं, मतलब मामी मन आए हैं, मामा मन तो नहीं आए, तो बमनी घरे तो मामा मन भी आए हवे, बहुत झन आए हमर यहाँ मेहमान। तो ये देख सकते हो, अभी मंदिर के लिए सब कोई जात हन अभी। और एमन दीदी मन हरे। तो ए हा सुबह के नजारा हरे संगवारी हो। तो सुबह हमन मंदिर जात हन, मतलब रविवार के दिन के हरे हा, तो थोड़ा से वीडियो बना रहे हो, तो अभी ऐड कर दे हो। तो आप मन भी आज दर्शन करो, आज ही हरे संगवारी हो है। तो देखो अंदर भी मस्त सजे हुए हे। और ओकर बाद आगे हमन हा भोलेनाथ जी के पूजा करे बर, मैं तो कर रहे हूँ, अब माँ मन करत हे और सब कोई करही एक एक करके। तो अभी सुबह सुबह भीड़ चालू हो गए संगवारी हो। इस साल हमन लाए बर थोड़ा सा लेट हो गए, बहुत सारा मेहमान रहिस तो नहा धोते टाइम हो गए संगवारी हो, न 5:30 तक के हमन आ जान। तो एकदम मस्त लगत हे। अभी लाइट मन बंद हो गए, कुछ कुछ मन जलत हे और उजाला हो गए ना, तो उतना अच्छा नहीं दिखत लाइट मन ह। रात में बहुत सुंदर दिखथे संगवारी हो। ये यहाँ पास कार्यालय हेवे जो समिति वाला है ओकर। और इमन हरे मोर मामा ससुर के, बड़े वाला मामा ससुर के बेटा बहू। और ये दे हमन आगे हन फिर से, बहुत सारा मंदिर है, तो एक एक करके सब मंदिर के दर्शन करत हन। ओकर बाद फिर दर्शन करके हमन घर